हाय गाइस। हेलो गाइस। तो हम लोग अभी कहाँ हैं? होटल में, प्रिंस होटल मुजफ्फरपुर में जी। तो हमको तो जानते ही हैं, बबुआ बवाली, और ये हमारे पार्टनर सुपर सुमित जी। और राम बाबू जी कहाँ गइल बारो? राम बाबू गोइल बारे बाथरूम में। बड़ा देर भइल। देर भइल? हाँ। का करे गइल हो? अरे मोर देर नहाए खातिर नु गइल बारन, तब टाइम लागी। ठीक है। अच्छा ठीक बा। हाँ ठीक बा। राम कोई बाबू आदमी बुरा ना मानम जा। बुरा ना मानेम जा, नहाए खातिर गइल बारे। हाँ हाँ आ जाई। हेने उन्हें सोचे के जरूरत नहीं है। ठीक बा। अब एक काम करो, हाँ अब बारी आ गया है राम बाबू को एंट्री कराने का। और हम बता, इधर देखिए ना, कहाँ देख रहे हैं आप? इस तरह से उसको एंट्री कराइए। उनको आवाज देते हैं। ठीक है। ठीक है। वो कहाँ है? नहीं है बाथरूम में। इतना टाइम लगता है उनको? नहीं जी, मर्दे कम से कम 1 घंटा से ऊपर भइल गए और नहा के अभी तक ले नहीं खे आए। जाकर देखो कहीं बाथरूम में तो ना डूब गई न आवाज दी का? जाओ। राम बाबू, राम बाबू। हाँ ए ओइले बड़ा टाइम लागल नहाए में इनका। ठीक बा। अभी हम लोग के स्टूडियो पे जाए के बा। इनका नहाए में 2 घंटा लागी, तो कैसे काम चली बताव? 2 घंटा लागल ह। हाँ। अच्छा से रगड़ रगड़ के नहावत रहली र। रगड़ रगड़ के नहावत रहो। हाँ। देह में मैल तनी ज्यादा बढ़ गल है। अच्छा तो स्टूडियो पर कब जइब? रतिया में? 2 महीना पर एक बार नहाइल बा। 2 महीना पर ही? 6.5 महीना पर? हाँ 7.5 महीना पर है। ठंडा मर्दे 4 महीना खातिर नु होला, आ ठंडी से पहले नहइले रही। हमरा तो सब चिन्ह हताबे कि हम कितना महीना पर नहानी। का करेला? है करा देख ला। एकरा देखो, ठंडी में पानी दे पर बर्फ जम जाता। ठंडी में दे पर पानी जम जाता। तहरा गलिया दिखावे के बा। हई देखा गाल पचक के लाल हो गइल बा। ए पटनो कुछ लागल है का जी? पटनो बुद्धू बनावत रहनी है। अरे ऐसा कोनो चीज ना रहे। सब आदमी स्टेज एकदम स्टाइल। अरे रुकल नइखे मर्दे। ठीक घबरा बा। गइल का? चालू करो, बंद करो, ओकरा हो गइल। ठीक बा, बाद में फिर बाय बाय, मिलम बाद में। ठीक बा ठीक।